जय जगन्नाथ। वेलकम टू जियोग्राफी विथ संजय पुरोहित। आपण मानक बहुत बहुत शुभेच्छा अभिनंदन। आउ प्लस टू परीक्षा बहुत पाखरे, तेणु बहुत कम समय अच्छी। बहुत ध्यान सहित वीडियो गुड़िक देखु। निजे मैंने नुआ अच्छा सब्सक्राइब करूँ, लाइक करूँ, शेयर करूँ। जियोग्राफी विथ संजय पुरोहित। आज आम पढ़ा आमर 4 नंबर ए जो परीक्षा जो क्वेश्चन आसो तार 4 नंबर ए सर्ट नोट जहाँकि 3 मार्कर और नुआ पैटर्न अनुसार ये यूनिट 3 रु आमर सर्ट क्वेश्चन आसो 3टी और 3टी रु आम अटेंड करवा 2टी। ओके, 3टी जोटा 3 मार्किया क्वेश्चन अच्छी, तेणु 3 मार्किया क्वेश्चन जेहेतु नुआ पैटर्न सिस्टम होती, तेणु 3 मार्किया क्वेश्चन अच्छी से आम 2टी अटेंड करवा, गोटे गोटे को 3 मार्क, तो 6 मार्क अच्छी। तो यूनिट 3 रो आम जा बर्तमान आलोचना करने जोटा बहुत मोस्ट इम्पोर्टाट जोटा सिलेक्टिव आम से पॉइंट जावा जेहेतु परीक्षा पाखे, तेणु आम टू द पॉइंट जावा आम एवं मोस्ट सिलेक्टिव पाक आम जावा। तेणु फास्ट क्वेश्चन अच्छी झुमिंग। ओके, आम झुमिंगटा आम आगु जाचु पड़ू चाष को झुमिंग कहुए मुख्यतः। तो झुमिंग हूँ पड़ू चाष आ मुख्यतः आम देखा झुमिंग शब्दटा हूँ आमर भारतर देखा भारतर उत्तर पूर्व राज्य में जो पहाड़िया अंचल एक प्रकार स्थानांतरित कृषि कराए जहाँ झुमिंग कहुए। आसाम, मेघालय, मणिपुर, त्रिपुरा, नागालैंड, मिजोराम राज्य में आदिम आदिवासी मानकर यही चाष करती एवं यह हूँ आमर प्राथमिक चाष। फास्ट कर मनीष यह चाष कर प्राथमिक। तेणु से कौन करती जंगल को गछ काटतु एवं ताकू सफा करती, निआँ लगाती एवं से जगार चाष करती। किछि वर्ष पर से जमीर उर्वरता जिते ह्रास पाए से गोटे नुआ जगह को जाकर नूतन क्षेत्र सफा कर सेठी चाष करती। जेहेतु यहाँ स्थान को परिवर्तन करते, तेणु यह आम स्थानांतरित कृषि कहती और ओडिशार आम उत्तर पूर्वांचल या झुमिंग कहुए। नेक्स्ट गुरुत्वपूर्ण क्वेश्चन हूँ दुग्ध चाष। ओके, दुग्ध चाष मुख्यतः आम पशुपालन को बुझा जाए। गाई मान को जोटा जो पशु मैंने दुग्ध दियंती से पशुपालन को बुझा जाए दुग्ध चाष। तो दुग्ध चाष हूँ एक उन्नत एवं दक्ष प्रकार चाष। मुख्यतः क्षीर जोगाई गाई मानक एवं अन्य पशु मानक चाष कराए गोटे शिल्प आकार रखा जाए है जो गोटे स्वतंत्र जगार रखी सेवा कराए से स्वतंत्र भाव में आमर गो खाद्य पशुचारण। ओके, तापर विभिन्न प्रकार खाद्य दि जाए एक स्वतंत्र व्यवस्था रखा जाए एवं गाई मानक मुख्यतः लहुणी, पनीर अनेक प्रकार आम उत्पादक बाहरी थाए। मुख्यतः सहरांचल और शिल्पांचल निकट में दुग्ध चाष कराए कारण ताजा दुग्ध एवं दुग्धजात द्रव्य सहरांचल बजार जुगार। ओके, तेणु आम यही चाषपाई आम फ्रिज दरकार, अनेक मेसीन दरकार, तेणु पैसार आवश्यकता रही है। तेणु उन्नत देश मानक आम यूरोपियन कंट्री मानक अनेक देश उन्नत देश यही चाषटा कराए। व्यापक कृषि एक्सटेंसिव फार्मिंग बा व्यापक कृषि। व्यापक कृषि हूँ बृहत क्षेत्र में मेसीन साहाय्य कर कृषि। साधारणतः बहुत बड़ एरिया आम जदि मेसीन साहाय्य करवा तार एग्जाम्पल कौन जो जगार जनसंख्या कम अच्छी एवं मनीष संख्या आमर जमी संख्या अधिक अच्छी तार अर्थ है जनसंख्या और मानवर जमीर अनुपात अधिक थिबा तथा सस्ता श्रमिक थिबा अंचल में चाष कराए। तेणु व्यापक चाषपाई बृहत चाष यंत्र व्यवहार कराए। प्राथमिक वृत्ति। प्राथमिक वृत्ति हूँ से कार्यकलाप जहाँ प्रकृति सहित सीधा सड़क जड़ित। एगुड़िक सीधा सड़क परिवेश को आम डिपेंड कर पृथ्वीर मुख्यतः जल, उद्भिद, खनिज आदि को व्यवहार कराए। उदाहरण होउची आम शिकार और संग्रह, पशुपालन, मत्स्य चाष, कृषि और खनिज संपद। मुख्यतः जो वृत्तिटा सीधा सड़क प्रकृति सहित जड़ित ताकू कहुए प्राथमिक वृत्ति। नेक्स्ट क्वेश्चन सघन प्रयोजनिक कृषि। सघन प्रयोजन कृषि हूँ मुख्यतः जनबहुल मौसुमी अंचल करा जायଥାଏ। एथिरे अधिक अमल तथा वर्ष को अनेक फसल उत्पादन पाई क्षुद्र चाष जमी रे अधिक श्रमिक नियोजन करा जायଥାଏ। मुख्यतः धान चाष करा जायଥାଏ। कृषक माने जो फैमिली पाई मुख्यतः श्रम करिथांती एवं जहाँ भी आम उत्पादन करती परिवार पाई। तेणु यंत्रर व्यवहार बहुत सीमित थाए एवं जमीर उर्वरता बजाय से विभिन्न आम सार प्रयोग करथांती प्राकृतिक सार जमती आम गोबर। ओके, आउ यह मुख्यतः यूनिट जमी प्रति अमल अधिक किंतु श्रमिक अनुसार उत्पादन कम होता है। मुख्यतः निज परिवार भरण पोषण पर यह कृषि करा जायଥାଏ। उद्यान कृषि। उद्यान कृषि मुख्यतः सहरांचल बजार पर फल पनीपरिया
ଏବଂ ଫୁଲର ବିଶେଷ ଚାଷକୁ ଉଦ୍ୟାନ କୃଷି ଭାବରେ କୁହାଯାଏ। ଏହା ଜନବହୁଳପୂର୍ଣ୍ଣ ସହରାଞ୍ଚଳ ଓ ଶିଳ୍ପାଞ୍ଚଳରେ ବିଶେଷ ଚାଷ କରାଯାଏ, କାରଣ ଏଠାରେ ଫୁଲର ବେଶୀ ଚାହିଦା ଥାଏ। ମୁଖ୍ୟ ଅଞ୍ଚଳ ଗୁଡ଼ିକ ହେଉଛି ଉତ୍ତର ପଶ୍ଚିମ ୟୁରୋପ ଓ ଉତ୍ତର ପୂର୍ବ ଆମେରିକାର କିଛି ଅଞ୍ଚଳରେ ଚାଷ କରାଯାଇଥାଏ। ବଜାର ଉଦ୍ୟାନ ଚାଷ ମୁଖ୍ୟତଃ ଉପସହରାଞ୍ଚଳରେ ପନିପରିବା ଚାଷ କରାଯାଏ। ସହରାଞ୍ଚଳ ନିକଟବର୍ତ୍ତୀ ଅଞ୍ଚଳରେ ପନିପରିବା ଚାଷ କରାଯାଏ। ମୁଖ୍ୟତଃ ଲୋକଙ୍କର ଦୈନନ୍ଦିନ ଚାହିଦା ପୂରଣ କରିବା ପାଇଁ ଏହା ଚାଷ କରାଯାଏ। ଲଣ୍ଡନ, ମସ୍କୋ, କାଲିଫର୍ଣ୍ଣିଆ ହେଉଛି ବଜାର ଉଦ୍ୟାନର ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ କେନ୍ଦ୍ର। ଆଉ ଗୋଟେ ବହୁତ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ପ୍ରଶ୍ନ ହେଉଛି ଟ୍ରକ୍ ଚାଷ। ଅନେକ ସମୟରେ ଆମେ କନଫ୍ୟୁଜ୍ ହେଇଯାଉ। ତ ଟ୍ରକ୍ ଚାଷ ପରୀକ୍ଷାରେ ଅନେକ ଥର ଆସେ। ସାଧାରଣତଃ ଅନୁକୂଳ ଜଳବାୟୁ ଥିବା ଅଞ୍ଚଳରେ ପନିପରିବା ଫଳ ଚାଷ କରାଯାଏ ଏବଂ ତାହା ମୁଖ୍ୟତଃ ସହରାଞ୍ଚଳ ପାଖରେ ଏବଂ ଯେଉଁ ଜାଗାରେ ଚାଷ କରାଯାଏ ସେହି ଜାଗାକୁ ସହରାଞ୍ଚଳକୁ ଯୋଗାଣ କରିବା ପାଇଁ ଆମେ ଟ୍ରକ୍ର ବ୍ୟବହାର କରିଥାଉ। ତା ଅର୍ଥ ହେଉଛି ଟ୍ରକ୍ରେ ପନିପରିବା ଲୋଡ଼୍ ହୋଇକରି ସହରାଞ୍ଚଳକୁ ଯିବ, ଯାହାକି 24 ଘଣ୍ଟା ମଧ୍ୟରେ ସହରାଞ୍ଚଳ ପହଞ୍ଚିବ। ଆମେ ଟ୍ରକ୍ ମାଧ୍ୟମରେ ପନିପରିବାକୁ ସ୍ଥାନାନ୍ତରିତ କରିଥିବାରୁ ଏହାକୁ ଆମେ ଟ୍ରକ୍ ଚାଷ କୁହାଯାଏ। ତ କାଲିଫର୍ଣ୍ଣିଆ ହେଉଛି ସବୁଠାରୁ ଅଧିକ ପନିପରିବା ଉତ୍ପାଦନ କରୁଥିବା ରାଜ୍ୟ। ଫୁଲ ଚାଷ ନେଦରଲ୍ୟାଣ୍ଡ ମୁଖ୍ୟତଃ ବସନ୍ତ ମାସରେ ମଲ୍ଲି ଫୁଲ ଚାଷ ପାଇଁ ପ୍ରସିଦ୍ଧ ଏବଂ ନେଦରଲ୍ୟାଣ୍ଡରେ ଅନେକ ପ୍ରକାର ଚାଷ କରାଯାଏ ଏବଂ ବୃହତ ଅଞ୍ଚଳରେ ଯେଉଁ ଫୁଲ ଚାଷ ହୁଏ, ଯାହାକି ୟୁରୋପରେ ଫୁଲର ବହୁତ ଚାହିଦା ଅଛି, ତେଣୁ ୟୁରୋପକୁ କ'ଣ କରାଯାଏ, ଆମ ନେଦରଲ୍ୟାଣ୍ଡ ଫୁଲ ଯୋଗାଇଥାଏ। ଆଉ ବର୍ତ୍ତମାନ ଫୁଲ ଚାଷ ସବୁଆଡ଼େ ଡିମାଣ୍ଡ ଅଛି। ଆମେ ଯେତେ ମ୍ୟାରେଜ୍ ଫଙ୍କସନ୍ ଦେଖୁ, ଯେକୌଣସି ଫଙ୍କସନ୍ ପାଇଁ ଫୁଲର ଆବଶ୍ୟକ ହେଉଛି, ତେଣୁ ଫୁଲ ଚାଷର ବହୁତ ଚାହିଦା ଅଛି। ଓକେ। ଫଳ ଚାଷ ଉଷ୍ମ ଓ ଶୀତଳ ଜଳବାୟୁରେ ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ଫଳ ଚାଷ କରାଯାଏ। ଆମେ ଯଦି ଦେଖିବା ମୁଖ୍ୟତଃ ଆମର ଭୂମଧ୍ୟ ସାଗରୀୟ ଅଞ୍ଚଳ ଜଳବାୟୁରେ ଫଳ ଚାଷ ହୋଇଥାଏ। ଆମ୍ବ, କମଳା, ଲେମ୍ବୁ, ଅଙ୍ଗୁର, ସେଓ ଇତ୍ୟାଦି ବହୁଳ ପରିମାଣ ଚାଷ କରାଯାଏ। ଭାରତର ଆମ୍ବ ରୁଷିଆ, ମଧ୍ୟପ୍ରଦେଶ ଏବଂ ଦକ୍ଷିଣ ମହାଦେଶ ଦେଶଗୁଡ଼ିକୁ ରପ୍ତାନି କରାଯାଇଛି। ବର୍ତ୍ତମାନ ଆମ ଭାରତର ଆମ୍ବ ବିଭିନ୍ନ ଦେଶକୁ ରପ୍ତାନି କରାଯାଉଛି ହେଲା। ଯେମିତିକି ଆମ ଏଇ ନିକଟରେ ଓଡ଼ିଶାର ଆମ ଯେଉଁଟା କୋରାପୁଟର କଫି, ଓକେ, କଳାହାଣ୍ଡିର ଆମ୍ବ ଆଜି ବିଦେଶକୁ ରପ୍ତାନି ହେଉଛି। ସେମିତି ଫଳ ଚାଷଟା ବର୍ତ୍ତମାନ ତା'ର ଗୁରୁତ୍ୱ ଟିକେ ଟିକେ ବଢ଼ି ଚାଲିଛି, ତେଣୁ ଅନେକ ଦେଶକୁ ମଧ୍ୟ ରପ୍ତାନି କରାଯାଉଛି। ମିଶ୍ରିତ ଚାଷ ପରୀକ୍ଷାରେ ଅନେକ ସମୟ ଆସିଥାଏ। ମୁଖ୍ୟତଃ ଗୋଟିଏ ସମାନ ଜମିରେ ଫସଲ ଉତ୍ପାଦନ ସହ ପଶୁପାଳନ ଚାଷକୁ ମିଶ୍ରିତ ଚାଷ କୁହାଯାଏ। ଆମେ ମୁଖ୍ୟତଃ ଗୋରୁ ପାଳନ, କୁକୁଡ଼ା ଚାଷ, ଦୁଗ୍ଧ ଚାଷ ଏହାର ଅନ୍ତର୍ଭୁକ୍ତ। ଏଥିରେ ଅଧିକ ପୁଞ୍ଜିନିବେଶ ସହ ଆଧୁନିକ ଯନ୍ତ୍ରପାତିର ଆବଶ୍ୟକ ହୁଏ। ଗହମ, ବାର୍ଲି, ଓଟ୍ସ ସହ ପଶୁ ଖାଦ୍ୟ ଚାଷ କରାଯାଏ। ରାସାୟନିକ ସାରର ବ୍ୟବହାର ସହ ଫସଲର ପରିବର୍ତ୍ତନ କରାଯାଇଥାଏ। ମୁଖ୍ୟତଃ ଆମେ କୃଷି ସହିତ ପଶୁପାଳନକୁ ମିଶ୍ରିତ ଚାଷ କହିଥାଉ। କୃଷି ବ୍ୟବସାୟ ଏଗ୍ରି ବିଜନେସ୍ ହେଉଛି ଗୋଟେ ଆମେ ବିଶ୍ୱସ୍ତରୀୟ ଶିଳ୍ପ କାର୍ଯ୍ୟ। କାହାକୁ କହିବା ଶିଳ୍ପ? ଆମେ ଯେମିତିକି ଆମ ଚା ଚାଷ, କଫି ଚାଷ ଯଦି ବୃହତ୍ ଆକାରରେ ବହୁତ ବଡ଼ ଏରିଆରେ କରିବା, ଗୋଟେ ବୃହତ୍ ନିଗମ ଆକାରରେ କରିବା, ତାକୁ କହିବା ଆମେ କୃଷି ବ୍ୟବସାୟ ଏଗ୍ରି ବିଜନେସ୍। କୃଷି ଆଧାରିତ ଶିଳ୍ପ କୃଷିକୁ ଆଧାରିତ ଯେଉଁ ଶିଳ୍ପ ଗଢ଼ିଥାଏ, ମୁଖ୍ୟତଃ କୃଷିଜାତ ଦ୍ରବ୍ୟକୁ କଞ୍ଚାମାଳ ଭାବରେ ବ୍ୟବହାର କରି ଯେଉଁ ଶିଳ୍ପଟି ଡେଭଲପ୍ କରିଥାଏ, ତାକୁ କୁହାଯାଏ କୃଷି ଆଧାରିତ ଶିଳ୍ପ। ଆଉ ମୁଖ୍ୟତଃ ଆମର ଯେଉଁ କୃଷିରୁ ଯେଉଁ ଦ୍ରବ୍ୟ ଆସୁଛି, ସେ ଦ୍ରବ୍ୟକୁ ପ୍ରକ୍ରିୟାକରଣ କରାଯାଇଥାଏ। ମୁଖ୍ୟତଃ ଆମ ଚିନି ଶିଳ୍ପ, ଅଲେଇଚ, ଫଳରସ, ପାନୀୟ, ଚା, କଫି, ମସଲା, ତେଳ ହେଲା, ଏହିସବୁ ଆମ ମୁଖ୍ୟତଃ କ'ଣ ହେଉଛି କୃଷି ଆଧାରିତ ଶିଳ୍ପ। ଖଣିଜ ଶିଳ୍ପ ଏହି ଶିଳ୍ପଗୁଡ଼ିକ ମୁଖ୍ୟତଃ ଖଣିଜ ପଦାର୍ଥକୁ ଆଧାର କରି ଯେଉଁ ଶିଳ୍ପଟି ବିକଶିତ ହୋଇଥାଏ, ମୁଖ୍ୟତଃ ଖଣିଜ ପଦାର୍ଥ କଞ୍ଚାମାଲ ଭାବରେ ବ୍ୟବହାର କରନ୍ତି। ଏହାକୁ ମୁଖ୍ୟତଃ ଆମେ ଲୌହ ଶିଳ୍ପ ପାଇଁ ଆଲୁମିନିୟମ୍, ତମ୍ବା, କେତେକ ଅଣଧାତବ ବ୍ୟବହାର କରିଥାଏ, ଯଥା ସିମେଣ୍ଟ ଶିଳ୍ପ, ବକ୍ସାଇଟ୍ର ଆଲୁମିନିୟମ୍ ଶିଳ୍ପ, ଏସବୁ ହେଉଛି ଖଣିଜ ଭିତ୍ତିକ ଶିଳ୍ପ। ଖୁଚୁରା ବାଣିଜ୍ୟ ସେବା ଏହା ହେଉଛି ଏକ ବ୍ୟବସାୟିକ କାର୍ଯ୍ୟକଳାପ ଯାହା ଗ୍ରାହକଙ୍କୁ ସିଧାସଳଖ ସାମଗ୍ରୀ ବିକ୍ରୟ କରିଥାଏ। ଅଧିକାଂଶ ଖୁଚୁରା କାରବାର ଏକ ସ୍ଥିର ପ୍ରତିଷ୍ଠାନ କିମ୍ବା ଷ୍ଟୋର୍ ଗୁଡ଼ିକର ହୋଇଥାଏ, ଯାହା କେବଳ ବିକ୍ରୟ ପାଇଁ ଉଦ୍ଦିଷ୍ଟ। ଏଥିରେ ଛୋଟ ଦୋକାନ, ଗ୍ରାହକ ସମୟ ସମିତି, ଶୃଙ୍ଖଳା ଦୋକାନ, ବିଭାଗୀୟ ଷ୍ଟୋର୍, ଏହା ବ୍ୟତୀତ ଷ୍ଟୋର୍ ନଥିବା ଖୁଚୁରା ବିକ୍ରୟ ଉଦାହରଣ ଗୁଡ଼ିକ ହେଉଛି ଷ୍ଟ୍ରିଟ୍ ଭେଣ୍ଡିଂ, ହ୍ୟାଣ୍ଡକାର୍ଟ, ଟ୍ରକ୍, ଦ୍ୱାରକୁ ଦ୍ୱାର, ମେଲ୍ ଅର୍ଡ଼ର, ଟେଲିଫୋନ୍ ଦ୍ୱାରା, ସ୍ୱୟଂଚାଳିତ ଭେଣ୍ଡିଂ ମେସିନ୍ ଓ ଇଣ୍ଟରନେଟ୍ ମଧ୍ୟରେ ଆମେ ବିଜନେସ୍ କରିଥାଉ, ଅର୍ଡ଼ର କରିଥାଉ, ସାମଗ୍ରୀକୁ ମଗାଇଥାଉ। ଚତୁର୍ଥାଂଶ କାର୍ଯ୍ୟକଳାପ ବା ସେବା ଗବେଷଣା ବିକାଶକୁ ନେଇ ଚତୁର୍ଥାଂଶ କାର୍ଯ୍ୟକଳାପ କେନ୍ଦ୍ର ଗଠିତ ଏବଂ ଏଥିସହ ବିଶେଷ ଜ୍ଞାନ, ବୈଷୟିକ ଦକ୍ଷତା ଏବଂ ପ୍ରଶାସନିକ ଦକ୍ଷତା ସହିତ ଜଡ଼ିତ ସେବାଗୁଡ଼ିକ ଏକ ଉନ୍ନତ ରୂପ ଭାବରେ ଦେଖାଯାଇଛି। ଓକେ। ତ ଚତୁର୍ଥାଂଶ ସେବା ହେଉଛି ତୃତୀୟ ସ୍ତରୀୟ କାର୍ଯ୍ୟକଳାପର ସମସ୍ତ ପ୍ରାଥମିକ ଓ ମାଧ୍ୟମିକ ନିଯୁକ୍ତିକୁ ପରିବର୍ତ୍ତନ କରି ଅର୍ଥନୈତିକ ଅଭିବୃଦ୍ଧିର ଆଧାର ଭାବରେ ସ୍ଥାପିତ କରିଛି।
डिजिटल विभाजन बर्तमान हूँ अनेक बर्तमान गोटे मुख्य इंपोर्टेंट क्वेश्चन मुख्य देखा इंटरनेट सुविधा आम पृथ्वीर उन्नत देश विकसित देश मध्य पार्थक्य देखा जाए सहरांचल एवं ग्रामांचल अंचल में आम इंटरनेट पार्थक्य देखा जाए तो इंटरनेट बहुल व्यवहार ग्रामांचल कम थिबा बेले सहरांचल अधिका थाए एवं जो पार्थक्य अच्छी ताकू कहुए डिजिटल विभाजन। तृतीय स्तरीय कार्यकलाप तृतीय स्तरीय कार्यकलाप हूँ यह एक सेवा सहित जड़ित मानव शक्ति हूँ सेवा क्षेत्र गुरुत्वपूर्ण उपादान कारण अधिकांश तृतीय कार्यकलाप कुशली श्रमिक तालीम प्राप्त विशेषज्ञ एवं परामर्शदाता द्वारा करा जाइଥାଏ। ଏହି सेवा गुड़िक तत्वगत ज्ञान और व्यावहारिक तालीम आवश्यक करे। यह मुख्यतः हूँ वाणिज्य परिवहन जोगाजोग सेवा ओके आमर स्वास्थ्य शिक्षा ओके इत्यादि। नेक्स्ट वाणिज्य वाणिज्य हूँ अन्यत्र उत्पादित द्रव्य को क्रय और विक्रय कर माध्यम होलसेल एवं खुचरा वाणिज्य समस्त सेवा विशेष भाव में लाभपाई उद्दिष्ट सहर में सामग्री किणवा और विक्रय होता स्थानगुड़िक को वाणिज्य केन्द्र बा ट्रेडिंग सेंटर कहुए। पर्याय बा साप्ताहिक बजार साधारणतः ग्रामांचल जोठारे नियमित बजार न थाए सेठारे पर्याय बजार बा साप्ताहिक बजार गुड़िक मिली थाए। बजार गुड़िक विभिन्न समय व्यवधान संगठित होता है जत साप्ताहिक द्वि साप्ताहिक बजार यही बजार गुड़िक निर्दिष्ट तारीख बा दिन में संगठित होता है एवं गोटे स्थान अन्य स्थान को स्थानांतरित होता है। एग्जाम्पल जदि आम जो देखा आम गाँ लड़ुगाँर कथा देखा ताहे लड़ुगाँव आम सोमवार एवं गुरुवार दिन गोटे साप्ताहिक बजार होता है सेमती गोटे निर्दिष्ट तारीख निर्दिष्ट दिन में आम बजारटा होता है एवं बजारटा स्थानांतरित होता है। परिवहन और जोगाजोग परिवहन हूँ एक सेवा किंबा सुविधा जहाँ माध्यम यात्री सामग्री एवं उत्पादित सामग्री शारीरिक भाव में गोटे स्थान अन्य स्थान को नि जाए। जोगाजोग सेवा माध्यम शब्द वार्ता तथ्य ज्ञान प्रसारण आदान प्रदान करें। तो परिवहन हूँ गोटे माध्यम जहाँद्वारा सामग्री बा यात्री गोटे स्थान आ गोटे स्थान को जाती किंतु जोगाजोग हूँ आम भावर आदान प्रदान ताकू कहुए जोगाजोग। आनुष्ठानिक सेवा क्षेत्र जो लोक मैंने घरोई सेवार कार्य करती से कार्य को आनुष्ठानिक सेवा कार्य कहुए। उदाहरण स्वरूप गृहरक्षी रोषैया आम जो बगीचार काम करते माली मुंबईर डब्बावाला यार एक उदाहरण अटे जो माने कि आनुष्ठानिक सेवा कार्य। चतुर्थांश कार्यावली चतुर्थांश कार्यावली गुड़ी ज्ञान भित्तिक अटे मुख्यतः सूचना संग्रह उत्पादन और प्रसार सहित जड़ित गवेषणा और विकास केन्द्र कर वैषयिक दक्षता सह ज्ञान सहित जड़ित सेवा गुड़िक को उन्नत रूप में प्रकाश करें। उदाहरण स्वरूप म्यूचुअल फंड मैनेजर टैक्स परामर्शदाता सॉफ्टवेयर डेवलपर शिक्षक डाक्टर डाक्तरखाना कार्यालय अकाउंटेंट इत्यादि। क्विनारी कार्यकलाप क्विनारी कार्यकलाप हूँ सेवा माध्यम जहाँ नूतन चिंताधारा सृष्टि करे पुनः सजाइबा एवं पुराणा और नया चिंताधारा को पर्यालोचना करें डाटा व्याख्या और नूतन टेक्नोलोजी व्यवहार एवं मूल्यांकन करें। एथिरे संपुक्त लोकों को सुना कलर कर्मचारी कहुए। ओके नेक्स्ट जो वाणिज्यिक पशुपालन वाणिज्यिक पशुपालन एक संगठित तथा अधिक पुंजीनिवेश चाष अटे। यह स्थायी अंचल चाष कराए एवं घासर अभाव रहे ना मुख्यतः तृणभूमि तथा आमर मध्यम जलवायु अंचल कराए। पशु मान को आमर जो साइंटिफिक वे ट्रिटमेंट कराए पशु मान को सेवाई जत्न नि जाए मुख्यतः आम ऑस्ट्रेलिया न्यूजीलैंड और अर्जेंटीना परी डेभलप देश मानक वाणिज्य भित्तिक आम पशुपालन कराए। समवाय कृषि अनेक समय ये प्रश्नटी आसी ओके समवाय कृषि हूँ कृषक मान जिते दक्ष और लाभजनक चाषपाई स्वच्छागत भाव में से संबल संग्रह करती। समवाय चाष कृषक मैंने संबल व्यक्तिगत मालिकाना अच्छी समवाय समिति कृषक मान चाष इनपुट किणवार साहाय्य करे कृषिजात द्रव्य को बिक्री कर समवाय समिति साहाय्य करे। अनेक यूरोपीय देशर समवाय कृषि सफल हो वर्तमान पृथ्वीर अन्यान्य देशर चाष कराए। ओके ता अर्थ हो समवाय कृषि अर्थ कृषक मैंने गोटे जमी आम एसएचजी ग्रुप कराए सेमती सबू कृषक मैंने गोटे समवाय कृषि करेंगे गठन करेंगे एवं समस्त को से समवाय जो समिति ताकू सहयोग कर चाष कर चाष बिक्री करने पर्यंत फसल अमल करने पर्यंत सहयोग करें। सामूहिक चाष सामूहिक श्रम और उत्पादन माध्यम सामाजिक मालिकाना थिबा बेले सामूहिक चाष हुए। सामूहिक चाष कृषक मैंने समस्त संबल को व्यवहार करती जदिओ से निजे व्यवहार पर एक छोट जमी रखा अनुमति दि जाए। सरकार समस्त चाषी को चाष इनपुट गुड़िक प्रदान करती कृषिजात द्रव्य को एक निर्दिष्ट मूल्य राज्य सरकार को बिक्री कराए एवं पूर्वतन सोवियत यूनियन रे सामूहिक चाष आरंभ होता। प्रयोजन भित्तिक कृषि कृषि रे फसल उत्पादन स्थानीय व्यवहार एवं निज परिवार भरण पोषण पर चाष कराए। स्थायी एवं अल्प अंचल चाष कराए। अत्यधिक जनबहुल थिबा मौसुमी अंचल यथा भारत चीन इंडोनेशिया बांग्लादेश
ଆଦି ଦେଶଗୁଡ଼ିକରେ ଚାଷ କରାଯାଏ। ଧାନ ସହ ଡାଲି ଜାତୀୟ ଚାଷ କରାଯାଏ। ଜମିର ଆକାର ଛୋଟ, ମାନବ ସମ୍ବଳ ସହ ସରଳ ଉପକରଣ ସହ ସବୁଜ ଆମର ଖତ ଏବଂ ସାର ଜମିରେ ବ୍ୟବହାର କରାଯାଏ। ବାଣିଜ୍ୟିକ କୃଷି ହେଉଛି ବଜାର ଆମ ଯେଉଁ ବିକ୍ରି ଉଦ୍ଦିଷ୍ଟ ଚାଷ କରାଯାଏ। ରୋପଣ କୃଷି ସହ ବୃହତ୍ ଅଞ୍ଚଳ ଚାଷ, ବ୍ୟାପକ ଚାଷ ଏହାର ଉଦାହରଣ। ମୁଖ୍ୟତଃ ଆମର ଜନବହୁଳ ଅଞ୍ଚଳରେ, ତୃଣଭୂମି, କ୍ରାନ୍ତୀୟ ଅଞ୍ଚଳରେ ରୋପଣ କୃଷି, ମିଶ୍ରିତ ଚାଷ, ଦୁଗ୍ଧ ଚାଷ ଆଦି ୟୁରୋପ ଦେଶରେ କରାଯାଏ। ଗହମ, ଚା, କଫି, ଆଖୁ ଚାଷ କରାଯାଏ। ବୃହତ୍ ଆକାରରେ କୃଷି କ୍ଷେତ୍ରରେ ଯାନ୍ତ୍ରିକ ସାହାଯ୍ୟରେ ବହୁଳ ରାସାୟନିକ ସାର ବ୍ୟବହାର କରାଯାଏ। ମୁଖ୍ୟତଃ ଆମେ ଅର୍ଥ ଉପାର୍ଜନ ପାଇଁ ଆମେ ଏହି କୃଷି କରିଥାଉ, ତେଣୁ ଏହାକୁ ବାଣିଜ୍ୟ କୃଷି କୁହାଯାଏ। କେନ୍ଦ୍ରୀଭୂତ କୃଷି କହିଲେ କ୍ଷୁଦ୍ର କ୍ଷେତ୍ରରେ ଅଧିକ ଶ୍ରମିକ ଏବଂ ପୁଞ୍ଜି ବିନିଯୋଗ କରି ଏକର ପିଛା ଅଧିକ ଉତ୍ପାଦନ ସହ ବର୍ଷକୁ ଅନେକ ଫସଲ ଉତ୍ପାଦନ କରିବାକୁ ବୁଝାଏ। ମୁଖ୍ୟତଃ ମୁଣ୍ଡ ପିଛା ଭୂମିର ପରିମାଣ କମ୍ ଥାଏ ତଥା ଜନବହୁଳ ଦେଶରେ ଏ ପ୍ରକାର କୃଷି କରାଯାଇଥାଏ। ଚୀନ, ଭାରତ, ଉତ୍ତର ପଶ୍ଚିମ ୟୁରୋପରେ ଚାଷ କରାଯାଇଥାଏ। ପୁରାତନ ବିଶ୍ୱରେ ଚାଷ କରାଯାଉଥିବାର ପୂର୍ବାଞ୍ଚଳ କୃଷି ମଧ୍ୟ କୁହାଯାଏ। ଧାନ ସହ ଖାଦ୍ୟ ଫସଲ ଉତ୍ପାଦିତ ହୁଏ। ଜମିର ଆକାର ଛୋଟ ସହ ଅଧିକ ଶ୍ରମିକ ଓ କମ୍ ମେସିନ୍ ବ୍ୟବହୃତ ହୁଏ। ପଶୁପାଳନ କମ୍ ପରିମାଣରେ ବିକଶିତ। ଓକେ। ବ୍ୟାପକ କୃଷି କହିଲେ ବୃହତ୍ କ୍ଷେତ୍ର ଉପରେ ଉଚ୍ଚ ଯାନ୍ତ୍ରିକ ପଦ୍ଧତିରେ କମ୍ ଶ୍ରମିକ ନିୟୋଜନରେ ଅଧିକ ଉତ୍ପାଦନ କରୁଥିବା କୃଷିକୁ ବୁଝାଏ। ଏହା ଏକ ପୁଞ୍ଜି ବିନିଯୋଗ କୃଷି। ଅଳ୍ପ ଜନବହୁଳ ଅଞ୍ଚଳ ଯଥା ଷ୍ଟେପି, ପ୍ରେରିଜ୍, ପମ୍ପାସ୍ ଇତ୍ୟାଦି ଅଞ୍ଚଳରେ ଯେଉଁଠି ବୃହତ୍ ଜମି ଉପଲବ୍ଧ ରହିଛି ସେଠାରେ ଏହା ଚାଷ କରାଯାଏ। ଓକେ। ବର୍ତ୍ତମାନ କ'ଣ ଅଛି, କୃଷି କ୍ଷେତ୍ର ଗୁଡ଼ିକ ବୃହତ୍ ଆକାରର ହେଲା, ତ ଅତ୍ୟାଧୁନିକ ମେସିନ୍ ସାହାଯ୍ୟରେ ଆମେ କମ୍ ଶ୍ରମିକରେ ଆମେ ଚାଷ କରିଥାଉ। ଓକେ। ଏହା ତୃଣଭୂମି ଥିବାରୁ ପଶୁପାଳନକୁ ସହଯୋଗ କରିଥାଏ। ରୋପଣ କୃଷି ସହ ଗହମ ଚାଷ ମଧ୍ୟ କରାଯାଇଥାଏ। ଭୂପୃଷ୍ଠ ଖଣି। ସାଧାରଣତଃ ଆମର ଯେଉଁଟା ଖଣି ଅଛି, ପ୍ରକୃତିକୁ ଆଧାର କରି ଖଣି ଦୁଇ ପ୍ରକାର, ଗୋଟେ ଭୂପୃଷ୍ଠ ଖଣି ଆଉ ଗୋଟେ ଖୋଲା କାଷ୍ଟ ଭାବେ ବ୍ୟବହାର କରାଯାଏ। ଭୂପୃଷ୍ଠ ଖଣିରୁ ଖଣି ଉତ୍ତୋଳନ ସବୁଠାରୁ ସହଜ ଏବଂ ଶସ୍ତା ଉପାୟ, ଯାହା ଭୂପୃଷ୍ଠ ନିକଟରେ ହୋଇଥାଏ। ଏହି ପଦ୍ଧତି ସୁରକ୍ଷା, ସାବଧାନତା ଓ ଯନ୍ତ୍ରପାତି ଖର୍ଚ୍ଚ ଅପେକ୍ଷାକୃତ କମ୍ ହେଇଥାଏ। ପ୍ରାଥମିକ କାର୍ଯ୍ୟକଳାପ ପଢ଼ି ସାରିଛୁ ଆମେ। ମାଧ୍ୟମିକ କାର୍ଯ୍ୟକଳାପ ମୁଖ୍ୟତଃ ପ୍ରାଥମିକ କାର୍ଯ୍ୟକଳାପରୁ ପ୍ରାପ୍ତ କଞ୍ଚାମାଲକୁ ଅଧିକ ମୂଲ୍ୟରେ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଦ୍ରବ୍ୟରେ ପରିଣତ କରିଥାଏ ତଥା ସେ ପ୍ରାଥମିକ ଯେଉଁ ପଦାର୍ଥ ଅଛି ତାକୁ ପ୍ରକ୍ରିୟାକରଣ କରି ସେ ଗୋଟିଏ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ବସ୍ତୁ ନିର୍ମାଣ କରିଥାଏ। ତେଣୁ ଏହା ମୁଖ୍ୟତଃ ଶିଳ୍ପକୁ ବୁଝାଏ। ବିକଶିତ ଦେଶଗୁଡ଼ିକ ଏହାର ପ୍ରାଧାନ୍ୟ ସର୍ବାଧିକ। ତୃତୀୟ, ଚତୁର୍ଥାଂଶ ଏବଂ କ୍ୱିନାରୀ କାର୍ଯ୍ୟକଳାପ ସହ ମାଧ୍ୟମିକ କାର୍ଯ୍ୟକଳାପ ସହରାଞ୍ଚଳର ଆଧାରରେ